तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम बात करबो संगवारी यार, टीना टप्पर 20 दिसंबर 2024 के रिलीज नहीं होय, काय बार रिलीज नहीं होय, ओकरो बारे में बात करबो। तो हम बात करबो, ओकर बाद बात करबो संगवारी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर के बारे में। तो ये चलो संगवारी, अपन आप वीडियो ला करथन शुरू। तो सबसे पहले मैं बात करथन संगवारी यार डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के जो सबसे बड़े मीटअप होने वाले संगवारी। तो कब, कहाँ, कतिक टाइम में मीटअप होने वाले संगवारी, तो तुमन ला मैं ये वीडियो में बताहूँ, तो तुमन वीडियो लास्ट से जरूर देखो। और अपन टीना टप्पर के बारे में घलो हम बात करबो कि 20 दिसंबर 2024 के वो काय बार रिलीज नहीं होय और कब रिलीज होई। तो चलो संगवारी, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के अपन बात कर लेथन संगवारी, एकर मीटअप कब और कहाँ, कसन टाइप के मन समय वमय सबला बतात हूँ मैं। तो जो छत्तीसगढ़ के सबसे बड़े मीटअप हर होने वाले संगवारी यार रायपुर में, रायपुर में कौन सा जगह, कौन सा स्थान में तुमन ला बता देवत हूँ, वो हरे संगवारी यार महामाया मंदिर परिसर, सत्संग भवन, पुरानी बस्ती, रायपुर में। अब ये कहाँ पड़थे, जेमन उहाँ के रथे जानथे, वही मन एला जानही संगवारी। और एकर जो टाइम हरे संगवारी यार, अपन 2 बजे से शाम 7 बजे तक ये मीटअप के पूरा टाइम रखे गए संगवारी। और एमे कौन कौन एक्टर मन आने वाले संगवारी, ओकरो बारे में बात करबो। तो सबसे पहले मैं बात ये कर देवत हूँ कि ये मीटअप कब होने वाला है, डेट बता देवत हूँ। ये डेट हरे संगवारी यार 17/12/2024 के, यानी मतलब कल मंगलवार के, जो दिसंबर महीना में 17 तारीख के। और एमे जो कौन कौन एक्टर कलाकार मन एमे आने वाले संगवारी, तो अपन ला देखे ला मिलही जो ये मीटअप में, वो है अमलेश नागेश सर और ओमी स्टाइलो और अमन सागर हर एमे ये मीटअप में अपन ला देखे ला मिलही संगवारी। और हम बात कर लेथन संगवारी एकर बाद टीना टप्पर हर 20 दिसंबर 2024 के काय बार रिलीज नहीं होय और कब रिलीज होने वाला है। तो चला संगवारी, मैं एकर डेट ला तुमला मैं बता देवत हूँ संगवारी। टीना टप्पर हर संगवारी यार जो अमलेश नागेश के पिक्चर डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के साथ 20 दिसंबर के एक ही साथ मतलब क्लैश करने वाला रहिस, तो नुकसान दोनों ही पिक्चर के होए रहतिस संगवारी। तो एमन डेट ला आगे बढ़ा के बहुत अच्छा काम करिन। और ये पिक्चर आने वाले संगवारी यार 10 जनवरी 2025 के, यानी अगले साल अगले महीना, यही यार दिसंबर है, तो जनवरी में पिक्चर आने वाला है 10 जनवरी 2025 के संगवारी। तो चला संगवारी यार, मोर अपडेट वीडियो आप सब जग मन ला कसन लगिस, अगर बने बने लगत हे तो लाइक से सब्सक्राइब कर दो गा। तो तुमन सपोर्ट असने बनाए रखो संगवारी। तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।